नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत हा, कमेंट कर जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। संगवारी हो, अब हमर चैनल म आप मन रोज छत्तीसगढ़ी समाचार, प्रकाशवाणी समाचार, छत्तीसगढ़ी गाना, प्रचार प्रसार संग कहानी घलोक सुन अउ देख सकत हवा। त आप मन हमर चैनल म प्रसारित कराए सेती 9977109155 म संपर्क कर सकत हवा। सतनामी समाज के लोगन मन ले शांति व्यवस्था बनाए रखे के अपील करिन अउ सबो घटना शासन के लापरवाही के नतीजा कहिन। ए बात बालेश्वर साहू, जैजेपुर विधायक, मामला गिरौदपुरी म जैतखाम ला आरी ले काटे अउ सतनामी समाज के लोगन मन कलेक्टर अउ एसपी ऑफिस के घेराव के बेरा आगजनी के घटना होए रहिस हे। भारत नेट प्रोजेक्ट ग्राम पंचायत म जोड़ोइया हाई स्पीड इंटरनेट काम म भारी लापरवाही, जिहां सड़क निर्माण के बेरा केबल कटे ले परेशानी। जैजेपुर, तुषार, बोसरा, बेलादुला, कचंदा, करवाडी तक नवा केबल 2 महीना पहिली डाले गए रिहिस, फेर हालत पहिली जैसने। विश्व रत्न ले सम्मानित आचार्य लक्षण कुमार सतरन जी अब होइन हे 40 बरस के। छोटे सीपत म जन्मदिन के बेरा म हुई संगीत के कार्यक्रम म लोगन मन दिन बधाई। छत्तीसगढ़ म प्राइवेट स्कूल अब नई वसूल सकही मनमानी फीस, बोर्ड लगा के देना होही अब सबो जानकारी। प्राइवेट स्कूल मन के मनमानी ले पालक मन होवय हर बरस परेशान, जेमा अब बाल अधिकार संरक्षण आयोग सख्ती दिखाइन हे। जैजेपुर के डिजिटल पंचायत बेलादुला म मुक्ति धाम सेती लोगन मन तरसत हे। चार शमशान घाट होए के बाद घलो अब तक नई बनिस एक भी मुक्ति धाम। बरसात अउ धूप म सबले ज्यादा होथे लोगन मन ला परेशानी। गिरौदपुरी धाम के जैतखाम म होए तोड़फोड़ के अब होही न्यायिक जांच। उप मुख्यमंत्री विजय शर्मा करिन ए घोषणा, जिहां सतनामी समाज के सबो संगठन अउ प्रतिनिधि मंडल मन के मांग ऊपर गिरौदपुरी धाम के पवित्र अमर गुफा म 15-16 मई के रात के तोड़फोड़ के मामला आघू आए रहिस। नवनिर्वाचित बीजेपी सांसद मन के होइस बड़का बैठक, जिहां सबो सांसद मन ला अब बारी-बारी ले अपन आसपास क्षेत्र के समस्या ला सांसद भवन म उठाए के दिन हे निर्देश। एती रेल यात्री मन के परेशानी एक बार अउ बाढ़ गए हे, जिहां एसीसीआर के 50 ट्रेन एक संग रद्द होए ले यात्री मन होवत हे भारी परेशानी। तोखन साहू ला शहरी विकास राज्य मंत्री बनाए जाए ले अधिवक्ता चितरंजय पटेल लड्डू खवा के मनइन खुशी। देश म तीसर बार मोदी सरकार बने अउ छत्तीसगढ़ ले बिलासपुर लोकसभा के सांसद तोखन साहू ला केंद्रीय शहरी विकास राज्य मंत्री बनाए जाए म भारतीय जनता पार्टी के लोगन मन जाहिर करिन अपन खुशी। सक्ती जिला के जैजेपुर के ग्राम पंचायत हरदी म पंचायत सचिव प्रेमलाल नारंगे लाखों रुपया के गबन के आरोप म जांच नइ होए ले हौसला बुलंद। एती जिला स्तर के जांच टीम मन आज तक नइ करे जांच। शिकायत करोइया ला जान ले मारे पीटे के धमकी देवत हे, फेर आज तक कोनो कार्रवाई नइ होए हे। सक्ती कलेक्टर लीन हे साप्ताहिक समय सीमा के बैठक, सबो विभाग के काम के विस्तार ले हुई समीक्षा। जिहां 18 जून के शाला प्रवेश उत्सव सेती तैयारी ल लेके गोठ बात। प्राकृतिक आपदा ले राहत अउ बचाव सेती अब 24 घंटा अउ सातों दिन जिला स्तरीय कंट्रोल रूम स्थापित कर नियंत्रण कक्ष के दूरभाष नंबर 8305935698 म तीन पाली म अधिकारी कर्मचारी मन के ड्यूटी तक लगाए गए हे। हिंसा रोके म नाकाम कलेक्टर एसपी के ऊपर गिरिस गाज, विजय अग्रवाल होही अब नवा एसपी, दीपक सोनी ला मिलिस कलेक्टर के जिम्मेदारी। छत्तीसगढ़ राज्य सरकार मंगलवार देर रात हटइन बलौदाबाजार जिला म हिंसा सेती ए बड़का फैसला। प्राकृतिक आपदा ले होए अचानक मृत्यु म डिप्टी कलेक्टर सक्ती के चमरवाह रहुइया के निकटतम वारिस ला 4 लाख रुपया के सहायता राशि स्वीकृत करिन। बता दें कि मृतक के तरिया म डूबे ले होए रहिस मौत। हसौद थाना के आसपास चौक चौराहा अउ ढाबा म खुलेआम मदिरा संग खाए पिए के जुगाड़, सड़क दुर्घटना होए के आशंका अउ गाली गलौज के आए दिन विवाद के मामला। जैजेपुर के कलमीडीह म अब रोजगार सहायक के ऊपर लगिस भ्रष्टाचार के आरोप। जी हां, घर बैठे मजदूर मन के बैंक खाता म बिना कोनो काम बुता के जाथे रकम, घर बैठे हाजिरी चढ़ाए के आरोप। त बने रहो हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म। अब बिदा देवा, जाए के बेरा हो गए हे। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी बोली म समाचार सेती हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।